देखी हम वो गीत के गा रहल बानी जौना गीत के भोजपुरी के आदरणीय बहुत सुंदर लोक गायक अजय पांडे जी इस गीत के गौले रहे। एक पत्नी अपना पति से मिले खातिर कहतिया, क्या कहती है? तो पति कहत रहे का कहत रहे, और वहाँ के हमनी के पूरा टीम के तरफ से भावपूर्ण श्रद्धांजलि बा। भगवान उनकर आत्मा के शांति प्रदान करस। उहे की गीत बा, कौना भाव में बा। आइल बा कोरोना एहो हमर सोना कि अभी दोनों हाथ धोलो हरे लॉकडाउन टूटी तो मिले आई बुधनिया फोनवे पजन रोवा। बीरबल भैया कहे के बा लेके सैनिटाइजर दोनों हाथ में रगड़ी हो अपना सुरक्षा धन अपने से करी हो। लेके सैनिटाइजर दोनों हाथ में लगई हो अपना सुरक्षा धन अपने से करी हो। बेचारा मजबूर होके वहां से कहत निका कहत पानी मजबूर से रह तू दूर हमसे पानी मजबूर से रह तानी दूर तुझसे कि अभी जानी है लॉकडाउन टूटी तो मिलेगा ये बुधनिया फोनवे पजन
सपोर्ट करी जे भी एक कोरोना महामारी जितना भी लोग ग्रसित मानी वो लोग की सहायता करते हैं। पुलिस और डॉक्टर इन लोग के आप सब सपोर्ट करी, इस सबसे लड़ाई झगड़ा ना करी। प्रकाश भैया लोग कहेलन का कहेलन डॉक्टर पुलिस के हक करी हो सपोर्ट हो, नियम से रही मनवा करी हो न छोट हो। डॉक्टर पुलिस हक करी हो सपोर्ट हो,